मंच म बैठे हे, वो सब झन डंडा शरण पैलगी हे। आपो मन ला भी वो डंडा शरण पैलगी हे। सब ला, नाम कोनो के मैं नहीं ले पाऊँ, एकर सेती सब ला डंडा शरण पैलगी। समय बहुत कम हे। ये देखो, ये पूरा के पूरा एमा डॉक्यूमेंट हे, ये भरे हे। ये सब डॉक्यूमेंट कहत हे और अभी सब वक्ता मन कहिन हे, सार ये हरय कि जेकर जो महतारी भाषा हे, वो महतारी भाषा के माध्यम से कम से कम पांचवी कक्षा तक के सब विषय की शिक्षा दिए जाए। एमा कोनो भी कुछ भी शंका होही ना, तो सारा डॉक्यूमेंट एमा हवय, देख लेहा, पढ़ लेहा। समय के अभाव कारण मैं केवल दिखाए हूँ, निकालत भी नहीं हूँ मैं। ये महतारी भाषा अभी समझ में आ गे, हमर जो गोंडी भाषा के जो बैठे कहा हे, विश्व संस्कृति के जो भाषा हे तो गोंडी भाषा, वो नंदाय के अवस्था में आ गे, दुख प्रकट करिन वो। ये अवस्था काबर होइस हे? केवल एकर सेती कि गोंडी भाषा के पढ़ाई लिखाई नहीं हे। गोंडी भाषा में अगर पढ़ाई लिखाई होही, तो गोंडी भाषा कभू नंदाही नहीं। तो जब गोंडी भाषा विश्व के आधार भाषा की अवस्था हे, हमर छत्तीसगढ़ी बिना पढ़ाई लिखाई के का होहे? आप मन विचार कर लो। खाली अतके नहीं, कोई भी भाषा बाँचथे तभे जब ओकर माध्यम से पढ़ाई लिखाई होथे। हमर एक ठी भ्रम ल निकाल दे बर मैं एक बात ल कहत हूँ कि महतारी भाषा ल बहुत झन विद्वान मन, आप मन बीच, आप मन के विचार हो सकत हे, पर मैं प्रामाणिक और अधिकृत रूप में बता दूं, महतारी भाषा माध्यम के रूप में होथे, सारे दुनिया में होथे, हमर देश में भी होथे। ओला खाली एक विषय के रूप में आग्रह करना ही ओकर बर घातक हो गे हवय। हाथ जोड़ के मैं कहत हूँ, छत्तीसगढ़ी ला खाली विषय के रूप में नहीं, माध्यम के रूप में, गोंडी खाली विषय के रूप में नहीं, माध्यम के रूप में, जतका भी महतारी भाषा छत्तीसगढ़ में हवय, वो सबके महतारी भाषा के माध्यम से पांचवी तक सब विषय पढ़ाए जाए, पढ़ाए जाना चाहिए। ये संविधान के 350 का धारा है। निःशुल्क एवं अनिवार्य बाल शिक्षा अधिकार के धारा 25 में हवय, पांचवा अध्याय में, वहू में साफ कहे हवय, हमर शिक्षा नीति है, त्रिभाषा सूत्र जो बताए गए थे, वहू में यही नीति है। सब झन आप सब जानत हो कि महतारी भाषा के माध्यम से प्राथमिक शिक्षा होही और ओकर अलावा दो भाषा अउ सीखना है, ओमा हिंदी और एक भाषा अउ सीखना है। उत्तर वाला मन ला दक्षिण के सीखना है, दक्षिण वाला उत्तर के, एक त्रिभाषा सूत्र में हवय, ये तो सब डॉक्यूमेंट भरे हवय। तो वो लागू है, सन 50 से लागू है हमर देश में, पर हमर यहाँ आज तक के यहाँ होवत नहीं है। ये काबर? तो विचित्र विचित्र प्रकार के तर्क बताथे, जेला हमर अमित भाई भी बताइन हे, बाकी भी बताइन हे। लिपि के, व्याकरण के सब हवय, हिंदी के पहिली के व्याकरण हवय, आप सब झन जानत हो। लिपि देवनागरी है, वो सब झन जानत हो। का चीज की कमी है जेकर कारण से नहीं होत हे? मैं ओतके बात ल कहिहूँ, बात ल खत्म करूँ। विषय बहुत गंभीर है, पर एकर ऊपर चर्चा चिंतन करे के सचमुच मोला मौका आज तक नहीं मिले। अतका गहराई के हवय वहाँ, जब 3-3 घंटा चिंतन होना चाहिए, मंथन होना चाहिए, वो विषय पर समय सचमुच में कभू नहीं मिले। दुख लगथे कभू कभू। और ओकर कारण से 50 प्रकार के भ्रम लेकर के सब चलत हे और कई हमर छत्तीसगढ़ी मन विरोध करथे, करथे। का जरूरत हे? कैसे जरूरत हे? कोनो कही वो हिंदी के देवनागरी लिखा था तो ओकर 52 अक्षर हे, कोनो कही ऐसे नहीं हो सके। यानी सब प्रकार, कुछ भी करो, पहले निर्णय करो। ये तो बैठे हैं, सब जानत हे, कोई भी बात पहली विधानसभा में विधेयक पारित होथे, ओकर पश्चात ओकर तैयारी होथे लागू कराए के। वैसने तो निर्णय तो करो कि हमरा महतारी भाषा के माध्यम से प्राथमिक शिक्षा देने निर्णय करो। कैसे होहे? अरे सब बैठे हे, शिक्षक मन बैठे हे, ओकर प्रबंध करिए। तो पहली प्रावधान होथे, संविधान के भाषा बोलत हूँ मैं, पहली कोई भी बात के प्रावधान होथे, ओकर बाद ओकर प्रबंधन होथे। हम प्रबंधन के पीछे लट्ठम लट्ठ, लट्ठम लट्ठ चलत हन। ये सारे छत्तीसगढ़िया में क्या हाल हवे? प्रावधान कराए के बारे में बात नहीं कर सकते। तो पहले साहित्य हो जाए, पहले पुस्तक हो जाए, ये क्या मतलब है? हिंदी के पढ़ाई तब चालू होय रहिस, जब ओकर व्याकरण लिखे गे रहिस। 1876 में बिहार के राजभाषा बन गे वो। हम घिसत हन एक छत्तीसगढ़ी जगह। बिना व्याकरण के पढ़ाई लिखाई हिंदी के बिहार में, यूपी में चालू हो गई। वो बाद में व्याकरण कहाँ? 1920 में कामता प्रसाद गुरु लिखिस व्याकरण। ओकर पहली, 30 बछर पहली प्रकाशित हो गे छत्तीसगढ़ी के हीरालाल कन्नावली के लिखे व्याकरण, बहुत, जेला पता ही हम सभी। बहुत लंबा हो जाएगा, वो बात उमरी काम है। कहे का मतलब ये है कि सारा कुतर्क अगर आज चाहें तो सारे शिक्षक बैठे अनुवाद कर रहे हैं। अरे भाई, 3-3 घंटा के फिल्म बनत हे तो बिना स्क्रिप्ट लिखे बनत हे का? ये बताओ। और आज से कहीं से चलत हवय। ये जतका किताब लिखत हवय, कोनो उपन्यास लिखत, सब कुछ लिखत हे, वो कैसे लिखत हे? अरे, हमारे यूनिवर्सिटी में 2 साल के डिग्री कोर्स चलत हे, छत्तीसगढ़ी माध्यम से छत्तीसगढ़ी विषय के। ये तो रही ना, तो मालूम है, ये 400 लइका मन छत्तीसगढ़ी के एमए कर डाले हवय। अरे, चार पांच झन तो गोल्ड मेडलिस्ट हो गए हवय। यूनिवर्सिटी में पढ़ाई लिखाई अउ बुनियाद में नहीं। ये दुनिया में कहूँ ऐसा होथे? हमारे यहाँ होथे, सारा बुद्धिजीवी मन आप सब बैठे हो, कैसे बर्दाश्त करत हे, भगवान जाने। मोर तो बर्दाश्त के बाहर सब हे। नींव नहीं है, भवन खड़ा है। कैसे होय? तो ये बात में ध्यान ले तो सारे बात है, असल में जब बात में ऐसे आए, जो हमर जागेश्वर भाई भी कहिन, वो भी कहिन कि हमर भीतर खुद अपन भाषा के बारे में वो भक्ति नहीं, वो आस्था नहीं। यही बीच में ये मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, और हमन का करें, चिन्हारी होथे महतारी भाषा, और हम चिन्हारी में का करें, ये जतका बैठे हैं, ये आप लोग बैठे हो, सबके रिकॉर्ड में का लिखा है महतारी भाषा? तो सबसे अपराधी हम छत्तीसगढ़िया खुद हन, जौन अपन महतारी भाषा ला ऑन रिकॉर्ड बदल दे हन। दुनिया में कोनो ऐसे समाज नहीं है जो अपन महतारी भाषा बदल दे। अरे, कुकुर बिलाई के महतारी भाषा नहीं बदले, बदलथे का? ये सोचे के बात है कि हम कौन अवस्था में हन। ये कलवा से बोला सको रहे। ओला ठीक करे के बजाय दुनिया भर के सब प्रकार के उदंडवाद चलत हवय। ये हमर दिक्कत, हमर भीतर आता। अरे, हम तो केवल मात्र बात करत हन, केवल भाषा ला लेकर के एक बंगला राष्ट्र बन गे, बंगाली भाषा ला लेके। उर्दू थोपे गे, हमको नहीं चाहिए उर्दू। लड़ गे, मर गे, कट गे, सब झन जानत हव, पाकिस्तान के टुकड़ा हो गे, बांग्लादेश निर्माण हो गे। तेलुगु भाषा के नाम लेके बलिदान नहीं, वो मद्रास में नहीं सवय, वो अलग होकर के अलग से आंध्र प्रदेश बनी। गुजरात और महाराष्ट्र में नहीं सवय, ये दोनों के दोनों लड़ाई झगड़ा करके, बलिदान देकर के, हुतात्मा चौक के बम्बई में आज हो। सन 60 में गुजरात अलग बनिस, महाराष्ट्र अलग बनिस। पंजाब में तीन प्रांत रहिस हवय, पंजाब, हिमाचल प्रदेश, हरियाणा। केवल पंजाबी भाषा ला लेकर के तीन टुकड़ा हो गया होगा। हम बलिदान करे के तो बातें नहीं करें और थोड़ा बहुत काम करना, उंगली ला कटा के बलिदान करे के बात करते हैं। उंगली कटा दे, बहुत बड़का बलिदान कर ले। थोड़ा बहुत काम कर ले, छत्तीसगढ़ी है, क्या बहुत बड़का कर दे। हमर भीतर वो जो शक्ति है, भक्ति चाहिए महतारी भाषा के, ओकर अभाव है। यही सबसे बड़का बाधा है, सबसे बड़का बाधा है। सुने हरा हमर चक्कर, पद, पैसा, प्रसिद्धि, पुरस्कार, एकर लिए कैसे चलथे, आप सब जन अभी बता देवो। लगातार लॉबिंग चलथे। भगवान करे ये सब चीज आप ले लो, पुरस्कार ले लो, पैसा ले लो, प्रसिद्धि ले लो, और ऐसा नहीं, पर आयोग घलाव के भी लॉबिंग चलत हवे, राजभाषा आयोग के, तो वो ओकरो भी आप मन ले लो, मोला माफ करो, मोला मोर महतारी भाषा में पढ़ाई लिखाई भर दे दो, और कुछ नहीं चाहिए मोला, और कुछ नहीं, सब ले लो, नाम, प्रतिष्ठा, फोटो, मीडिया, सब ले लो, जो मोला कहा तो मोर जाल छाप के जरूरत हो, समाचार के नाम छापने छाप दिया। यही में छत्तीसगढ़ ज्यादा मर गए। मैं, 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 का हो गए? और एकर सेती मोर चिन्हारी, अब मोर आने वाला पीढ़ी के तो कम से कम आज के तारीख बता दो, सब हिसाब किताब लगाए हो, अभी भी 100 झन अगर कि छत्तीसगढ़िया के यहाँ पर लइका ला भर्ती करे, ओमा से 90 झन हिंदी लिखाए। ये साल राजभाषा बन गे तब रे, अरे, दुनिया में कोनो अइसे राजभाषा होहे का, जेकर बोले में मुश्किल आवे? माइनस 0 से शुरू होय रहिसे हमर यहाँ, अंतेश्वर भैया बोलथे, राजभाषा मंच जो शुरू करिस, माइनस 0, बोलना नहीं चाहत रहिन हवय। वो यहाँ तक गाड़ी आई। दुनिया में कोई ऐसा राजभाषा है, जेकर पढ़ाई लिखाई नहीं हो, राजभाषा बन जाए? ये होय हमर छत्तीसगढ़ी। दुनिया में ऐसा कोई भाषा नहीं है, जेकर ऊपर स्तर में तो पढ़ाई होत हो, नीचे नहीं, पर हमर छत्तीसगढ़ी। थोड़ा तो हमला सोचना चाहिए। हम जब नहीं सोचबो तो बाकी कोनो नहीं करी। एकर सेती मैं कहत हूँ, अब महतारी भाषा के भक्ति शक्ति करो। आखिर में मैं जो एक नारा लगा हूँ, ओला आप लोग जवाब दे, तो बात खत्म। मैं बोले हूँ, ओकर उत्तर आप दे, दू कोई छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी बोल, हाथ ऊपर उठा के, जो मैं बोले हूँ, बोलबो, आप सब जन बोलिहा, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। जबरदस्त बोलिहा, हमर राजपाल जी आवत हे, ओकर पहले वो पहुंच जाए, स्वर लहरी, ऐसे जोर से बोलबो। थोड़ा तनिक से जुगड़ा बढ़ा दो, लिखबो।